देखो, हमरे रात्रि पाठशाला में सब बात हो गया, कब कोई बचल न खे और बहुत होशियार गांव है और जहाँ मनोज बाबू, किरण, रमई बाबू और विनोद, विजय जैसे होशियार और इतना कमिटेड शिक्षिका हैं, तो ये गांव के आगे बढ़े से कोई रोक नहीं सकेला। हमरे कर 15 ठो रात्रि पाठशाला चलाते हैं, मांडर, रातू, चान्हो और कुड़ू में। उकर में हमरे ई चौथा कंप्यूटर देवत। कंप्यूटर ओहे स्कूल के हमरे देवत ही जहाँ हमरे के लागत है कि पूरा गांव एकजुट है और वो गांव कर जो शिक्षक शिक्षिका है, वो बहुत जोश से पढ़ाते, पूरा वो संघर्ष कराते पढ़ाई में और जितना छुआ मने पढ़ाते हैं, ओकर माए बाप मन इंटरेस्ट लेवत है, उके हमरे कंप्यूटर देवत है। तो आज हमके भरोसा विश्वास में बदललक कि ई गांव ऐसने गांव है जहाँ पूरा गांव एकजुट है कार्तिक बाबा का रास्ता में चले के। तो आज ये कंप्यूटर आज हमरे देवत थी। किरण मैया से हम पूछत रही कि कहाँ ये इस्तेमाल करी और साथे साथ हम कंप्यूटर, एक मिनट भाई, बात के ध्यान से सुन ले भाई, 3 मिनट में खत्म करब, 3 मिनट में खत्म करब, जल्दी खत्म करब बात के हम। तो ये कंप्यूटर कर जे किताब भी आज लाइन ही उमन दे देवत ही रात्रि पाठशाला, हर एक रात्रि पाठशाला के और हर एक रात्रि पाठशाला कर शिक्षक शिक्षिका से हम निवेदन करब कि ई कंप्यूटर किताब के पढ़े कर कोशिश करे के। हिंदी और इंग्लिश में है ना? पढ़ने में दिक्कत नहीं होगा। कोशिश करे के कि समझ के कंप्यूटर चलाए कर। रांची में एक दिन हमरे तय करब जेकर में सब रात्रि पाठशाला कर शिक्षक शिक्षिका जाबे और आधा दिन कर कार्यक्रम रही, करीब 2.5-3 दिन कर, 2.5-3 घंटा कर, जेकर में कंप्यूटर का ट्रेनिंग हमरे देब। रांची से दू ठो एक्सपर्ट आवी और कंप्यूटर के बढ़िया से खोल के, जोड़ के बतावी, ताकि जे मैया सीख के आवी रांची से, ये छोटका छवा मन के कंप्यूटर बता दे। तो यहाँ जितना बैठ है मैया, मैंने कोई कंप्यूटर चलाए के जाना ना तो रे मैया, कोई भी पीछे कोई? विजय, आप जानते होंगे। चलो, आप मतलब वाकिफ हो, चला सकते हो। और कोई कंप्यूटर जानकार? तो ये कंप्यूटर सीखे कर इच्छा केकर केकर है? हाथ खड़ा करो। बहुत बढ़िया, ये दीदी मन के भी, हाँ। और ये लोग ओए ओए, हाथ हम देखे के चाहत रहे। इधर मैया ने दीदी मन के भी सीखे के है, हम इनकर बहन बेटी मन के भी कंप्यूटर सीखे के। और कोई कोई चीज, नया चीज सीखे कर कोई उम्र होएला का? कंप्यूटर सीखला कि नहीं सीखला? तो कोई मास्टर तो नहीं बताले तो सब कंप्यूटर चलावाला। जितना हमरे घर बूढ़ा बूढ़ी, जवान, बच्चा, कोई बताला? कोई मास्टर बताला कंप्यूटर? कोई मास्टर नहीं बताला। थोड़े मन अपने से सीखला। तो कंप्यूटर भी वैसने है, कंप्यूटर का छोटा रूप है। चलो, ये बड़ा साइज नाम के देख के डरायक नखे। कंप्यूटर एक बार जेके मजा आ जाए सीखे में, जैसन मोबाइल में मजा आवेला, तो कंप्यूटर सीखे बहुत आसान है। और कंप्यूटर सीखे से लिए भी ज़रूरी है कि जितना मैया बाबू बैठे हैं पीछे, विजय कर भी उम्र कर जितना थोड़ा मन जीवन मैट्रिक और इंटर में है, इमन जब नौकरी खोजे के लिए जाबे 2 साल 3 साल कर बाद, तो बगैर कंप्यूटर शिक्षा के इमन के कोई नौकरी नहीं मिली। सिपाही कर नौकरी भी नहीं मिली, मास्टर मास्टरनी कर भी नौकरी नहीं मिली, अगर कंप्यूटर नहीं जानते। इसलिए कंप्यूटर जाने की जरूरी है अगला जनरेशन के। हम लोग तो कोनो तो पार कर ही ली समय। तो इसलिए कंप्यूटर एक बहुत बड़ा रास्ता है कार्तिक बाबा कर दिखाल डहर में चले। तो इके रौरेवन पूरा कोशिश करबा, टाइम देबा, कौन उम्र में कम है, कौन ज़्यादा है, कंप्यूटर सीखे के लिए। तो हम उम्मीद करब कि घुघरी हेसल से बहुत बढ़िया कंप्यूटर एजुकेशन कर शुरुआत हो। एक बात हमके आखिर में बोले कर बड़ा नुकसान होएला, काहे कि इतना आदमी के बोल जाए ना कि हमार बात के भी सब बोल देवे ना। और हम देखा थी पिछला तीसरा चौथा मीटिंग से हमार बात के कार्तिक डिटो उतरा देवेला, तो हमारे कुछ बचबे नहीं करेला। तो है माड़ भात और हाड़ी दारू कर बात करत और देखो ना, बचले ना के। कंजिया से मैया मने यहाँ है, कंजिया कर बात बताला कार्तिक बाबू, बहुत बढ़िया बात। ऐसन गांव। जे ई डाइन बिसाई वाला कहाँ हो सकेला घटना, हमके बतावा। ई घुघरी में काल नहीं होलक, काल नहीं होलक घुघरी में। यहाँ झगड़ा न के है, नहीं झगड़ा, लेकिन यहाँ कम से कम आपस में बातचीत होवेला, होवेला। जोन अखड़ा थोड़ा जिंदा है रौरे मन का, घुघरी का धुमकुरिया शायद जिंदा है और ये रात्रि पाठशाला और मजबूत कर दे है गांव कर जितना बेटा बेटी, भाई बहन मनकर संबंध के। तो जो आपसी संवाद है, यहाँ जिंदा है। ये कंजिया में खत्म हो जा रहा है धीरे धीरे। शुरुआत में अच्छा गांव रहे कंजिया, हमके याद है। हमार ससुर बूढ़ा भी जा है वहाँ कार्तिक बाबा, हमार बाप बंदी बाबा भी जा है वो गाँव और वो नाम लेवे ना कंजिया के। लेकिन ये मड़ई टूरी वाला घटना के को विश्वास नहीं होत रहे। तो जे 15 अगस्त के हम गिली, हमके समझ में आए गेला जे धुमकुरिया हमरे कर धर्म स्थल एकदम छाइन ओकर टूटल रहे, दीवार धसल, धुमकुरिया कर भीतर मन छगरी के बांध रहे। तो जहाँ पढ़ाई धर्म करम होवे के चाहिए, वो कोई गुहार बनाए दे हैं, तो वो गांव कर का हाल हुई? हमरे अगर सरना स्थल के ठीक नहीं रखा, धर्मेश कर पूजा पाठ नहीं करा, बोले का हुई गांव में? विपत्ति तो आबे करे नहीं। तो ओहे सब कर दिमाग खराब होलक कंजिया में और वो घटना होलक। और दूसर बात, वो गांव में बातचीत बंद हो गलक। गांव कर दू घर में झगड़ा तो वो झगड़ा कर निपटारा करे के लिए थाना चल जाब। अरे, वो झगड़ा के निपटारा तो गांव में होवे के रहे। खेती बाड़ी कर जानकारी, महिला मंडल के खड़ा करे, छोड़ा मियाँ मन के पढ़ाई कर बात, सब बंद। अब ऐसा हालत में सब एक दूसरा के शक करत है। अरे, मनोज तो पैंट शर्ट पहन के है, पैसा कमाते। विजय तो वहाँ रांची में पढ़ा थे भाई, ये भी ढेर पैसा कमाते। तो हिसगा तो होवेला, हर घर में होवेला नहीं। लेकिन बातचीत अगर नहीं होई हो, नहीं हिसगा धीरे धीरे छोटा झगड़ा वो बड़ा अविश्वास में बदल जाएला। और कोनो घर में अगर मलेरिया से, डायरिया से भी केकरो, जैसे एखन कोरोना चलत है, ओकर चलते कोई अगर डेथ हो भी, बोले हमरे बहाना खोजब कि केकर ऊपर एके डाले है मौत का जिम्मेवारी। तो जे गांव कर सबसे कमजोर होवी, ओकरे ऊपरे डाल देवा। दूसर बात, जमीन कर कब्जा एक ठो बहुत बड़ा बस है। कई गांव में हम देखेला, खासकर हम इनकर जो बहन मने हैं, कई गांव में कई महिला एकले रह जाएला। शादी होएला, अलग हो गेलक, विधवा होलक या शादी नहीं करना है। का कहना ओके, का कहना, का नाम देवे ना ओके जे एकले रह जाला जनी गांव में, का कहना ओके? शादी नहीं करना सके। ओके धीरे धीरे वो बिसाही और डाइन वाला तरफ ओके ले जाए ना। काहे? ऊकर जमीन के ऊपर भी निगाह रहे। कंजिया में का होलक, हमके पता नहीं। कोनो दिन मंजू हमके बताई ठीक से। लेकिन एक बदलाव मंजू लाइन है वो गांव में और परिषद लाइन है, रात्रि पाठशाला लाइन है कि वो धुमकुरिया के बनाए के लिए पूरा गांव एकजुट हो गया। कोई ईंटा बोआ थे, कोई मसाला बना थे, कोई ऊपर करनी धर के प्लास्टर करा थे, कोई ऊपर एस्बेस्टस के। तो एक काम करे के लिए पूरा गांव एकजुट हो गया। अब बताला कर दी और कि करम कर दिन भी उमर छत के चढ़ के चानत रहे। तो ये बदलाव एक गांव में एक बच्ची लाइन सकेला, मंजू जैसन, जेकर दिमाग में है कि गांव के शिक्षित करे के है और हमरे मदद करत थी कार्तिक बाबा कर आशीर्वाद प्रेरणा से कि ओके रात्रि पाठशाला के रूप में खड़ा। तो कोई गांव के कंजिया मड़ई टोली नहीं बने के चाहिए और हर गांव के उचरी या घुघरी जैसन होवे के चाहिए। यह प्रयास हमरे सब कर है और कार्तिक बाबा कर यह सपना रहे, क्योंकि हमरे के सबके मिलजुल के पूरा करे के है। तो हमके उम्मीद है कि यहाँ से, घुघरी से बड़ा अफसर मन निकलवाएं, डॉक्टर, इंजीनियर निकलवाएं कि नहीं निकलवाएं? तो तब निकलवाएं जब ये रात्रि पाठशाला में सब सहयोग देवा। थोड़ा टाइम लगी, 7 साल, 8 साल। जे मन दूसरा, तीसरा, चौथा, पांचवा क्लास में पढ़ाता है, जे मने बीए में पहुंचवे और बीए पास करवाएं, ये रात्रि पाठशाला कर छाँव में, परिषद कर छाँव में और जितना हम इनकर शिक्षक शिक्षिका हैं, उमन कर पूरा प्रयास रही, तो यहाँ से भी डॉक्टर, इंजीनियर निकलना। बात एक ठो बहन हम इनकर कहत रहे कि डीएवी स्कूल में हमरे कर बच्चा कर एडमिशन नहीं होएला। तो चलो, वो तरीका अलग है, लेकिन वो डीएवी में, नवोदय में, नेतरहाट में केकर चौवा जात? सब आदिवासी छवा जुन जात है, तो उकर में जी सबसे ज्यादा होशियारे रहे, उकरे एडमिशन होई। नहीं सबकर तो नहीं हो सकेला, तो वो तैयारी तो कराए होई, तो वो तैयारी कर रास्ता ही रात्रि पाठशाला। मंगल सर। हाँ सर। आपको सर इसमें योगदान देना पड़ेगा, नेतृत्व लेना पड़ेगा। हमरे के दूसरा, पहला दूसरा क्लास से तैयारी शुरू करे के है रात्रि पाठशाला में, कि हमरे कर गांव कर ज़्यादा से ज़्यादा छुआ नवोदय विद्यालय में जाई, ज़्यादा से ज़्यादा छुआ नेतरहाट में जाई, ज़्यादा से ज़्यादा छुआ कस्तूरबा विद्यालय में जाई और ज़्यादा से ज़्यादा छुआ डीएवी विद्यालय में जाई। जाबे थोड़ा सा भी होशियार हुई, हमरे विजय के कोशिश करब एखन ई उम्र में भी के तैयारी कराए के बढ़िया कॉलेज में भेजे कर हमरे कोशिश करब। अगर हमरे सब मिल जाए, बोले कोई परेशानी न के, कोई दिक्कत न के। एकले रहे से दिक्कत है। अरे बाबा, साइंस लेवी की, मैथ्स लेवी की, आर्ट्स लेवी की, कॉमर्स लेवी, पते न के। किसान खेती करत है, का जानी बेचारा? तो उकर में के मदद करी? कार्तिक बाबा तो ऊपर से नहीं आवी। तो जे कार्तिक बाबा कर सिपाही हैं, कार्तिक बाबा कर सिपाही है किरण है, ये सुनीता है, ये यहाँ सोनी है, विजय है, मनोज है, रमई बाबू है। यह मन कार्तिक बाबा कर सिपाही है, यह मन रास्ता दिखावा है गोगरी के। और हमरे जे हमरे बाहर से आई, मांडर से, उचरी से या टोटाम्बी से या रांची से आई, हमरे एक सपोर्ट करब, बीच बीच में एक रास्ता दिखा कर कोशिश करब। इतना देर तक रउरे बैठली, बात के सुनली, खासकर छोटका बाबू मने बहुत बहुत बधाई रउरे के और खूब बढ़िया स्वागत गान तैयारी करे के लिए मैया बनकर बहुत सुंदर स्वागत गान ले। और कितना बढ़िया दिन हमरे आज बृहस्पति के दिन आई, एक साथ हमरे पूजा कर ली, प्रार्थना कर ली, विनती कर ली। धर्मेश हमरे सब के ऊपर कृपा बनाए रखे, कार्तिक बाबा हमरे के रास्ता दिखाए। जय धर्म।